Hello everyone, welcome back to another vlog. I hope आप सभी अच्छे होंगे। आज के व्लॉग की शुरुआत हुई है बस देखो मम्मी के साथ। मम्मी बणा है भाई घिया, का रायता बणावेगी तो घिया चढ़ा दी है। राम राम जी सारा, सुबह की प्यार भरी, उम्मीद आप सभी अच्छे होंगे। तो देखो भाई घिया चढ़ा दी सै मन्नै उबालनी। देखो भाई दिखा दूँ थमने, उबलण लाग रही सै पाणी, देखो चढ़ा रखी सै। तो भैया घिया उबलेगी, इतने मैं छील लूँ देखो भाई लहसुन, तो मैंने थोड़ा छील लिया सै। और भाई आगे शुरुआत करांगा, आगे कोई काम करूँगा अपना आगे दिखावांगा। तो इतने कर लिया सै भाई लहसुन लहसुन की छिलाई। और भाई काजल बेटी करे सै प्रेस, क्योंकि मेरे कन आ रहा सै एक सूट सिलाई पे, जो कि भाई बिना प्रेस फिर कटिंग बढ़िया कोनी हो, तो काजल बेटी करे प्रेस, बखत ते करवाऊँ भाई, फिर बिजली चली जाएगी। देखो भाई प्रेस लगा ली है और आपने सूट दिखा दूँ। यो सूट है भाई, देखो यो सूट है और ये सलवार है, इनमें कर दी हूँ प्रेस। देखो गाइज, हरी मिर्च और लहसुन पीसूंगी अब। देखो हरी मिर्च थोड़ी पीस भी ली सै, मैंने शुरुआत कर दी थी। और भाई देखो लहसुन, ये भी पीस लूँ सी ने, और पीसना के बाद भाई इनको पेस्ट बना के फिर आपने दिखावांगा। देखो भाई मम्मी ने आटा लगा दिया है, आपने दिखाऊं, और रायता की कर दी है तैयारी। देखो गाइस, साहब ने निचोड़ दी घिया, मैंने बना दी थी, साहब ने निचोड़ दी, मैंने आटा उसने इतना। और भाई ये मैंने बनाऊंगी रायता। देखो तो भाई घिया ले ली सै, और या ले ली भाई हरी मिर्च और लहसुन, आपको दिखाया था पेस्ट तो यो। और या ले ली भाई देखो लस्सी, और इसमें डालूँ देखो सेंधा नमक, ये ले ली भाई सेंधा नमक। तो ये भी रायतो एक तड़को लगाऊंगी, आपने दिखाऊंगी। देखो भाई, मैं कर रही हूँ गरम पानी, शुभम का करके दे दिया और मोंटी का कर दिया है, और इब मम्मी छोकेगी भाई रायता। रायतो छोकूंगी भाई, तड़को लगाऊंगी, आपने दिखाऊंगी, तड़को लगाऊंगी जब भी। देखो भाई, मम्मी ने तेल ले लिया है, इब करेगी तेल गरम। और भाई देखो, नू आँच पे धर दूंगा अंगारी के ऊपर, तो ये गरम हो जाएगा। और फिर इसमें डाल लेगी भाई जीरा। देखो जीरा साफ करके रख लिया है। तो भाई यो नू तड़को लगावा सान तो रायतो ज्यादा स्वाद बने सै, तो मैं तो हमेशा भाई नू लगाया करूँ, चम्मच में तेल लेके और जीरा डाल के, और फिर आपने देखो दिखाऊंगी करूँ इस तरह। मम्मी, रायतो छोकने के बाद पानी तो गरम हो गया, पहले नहा लियो। पहले नहा लूँ, रोटी बाद में बनाऊँ। हाँ। तो ठीक है भाई, देखो मैं रायता छोकने के बाद में स्नान करूँगी और फिर बनाऊँगी रोटी। देखो भाई, जीरा डाल दिया है। देखो भाई, मम्मी छोंक लगाओगी। तो देखो भाई, मैं तो नू बनाया तो रायतो, तो नू देखो भाई, स्वाद बना सै। देखो, ये भी अपना रायतो बन के तैयार है, देख लो। हरी मिर्च गेर के बना रहा तो भाई, हरी मिर्च तो बढ़िया बना है, तो मैंने लाल मिर्च कोनी गेरी, हरी मिर्च ही डाली सब। देखो भाई, मोंटी खावे खाना, खाना में भी पराठे और अचार है। राम राम भाई सारा ने। देखो भाई, इब खाऊंगी मैं खाना, खाना में भी पराठे और रायता है। उसके बाद मैं होऊंगी कॉलेज में तैयार। देखो भाई, कॉलेज में तैयार हो ली हूँ और मम्मी देखो, मम्मी भी नहा ली है। नहा ली भाई, और वे काम करने वाली आ गई सै भाई, उन्हें देखो पकड़ाऊँ सूं पानी, और भाई पानी पकड़ा के आगे भी जो कुछ चाय पानी करूँ वो आपने दिखाऊंगी। तो भाई मैं पानी पकड़ाया उन्हें, और भाई आ जाओ आपने दिखाऊंगी भाई। देखो गाइस, मैं इन्हें पकड़ाऊँ पानी भाई, ये बैठी पानी जिन्हें तराई तो कर दी भाई छाछ पे पूरी पे। राम राम राम। उनमें बोल। राम राम ले लो भाई इनकी। और देखो मैं प्याऊंगी भी ना पानी, और भाई पानी प्याने के बाद फिर इन खातर ले आऊंगी चाय, वो आपने दिखाऊंगी। जो भी कुछ इनका सेवा पानी करूंगी सारी भाई मैं आपने दिखाती रहूंगी। और भाई बताइयो इनकी सेवा पानी में कोई कमी करी हो मन्ने तो ज़रूर बताइयो कमेंट करके। भाई मैं अपनी तरफ से बहुत ज़्यादा कर रही हूँ, और भी कोई कमी हो सके मान ले तो बताइयो ज़रूर। देखो गाइस, मौसा जी आ गए भाई काम करन, और भाई अपने लेबर ने साथ लेकर आए सै। देखो, राम राम कर दो जी एक बार। राम राम। देखो गाइस, मौसा जी ने कर दिया काम शुरू। और भाई ये घोड़ा सी, बताओ मौसा जी भाई के काम कर रहा सी, बताओ। डैम प्रूफ है ये, डैम प्रूफ। और इसका फायदा बताओ कि भाई कोई और भी इस वीडियो ने देखे तो कोई काम करवाओ तो इसका हाथ में नमी नहीं आओगी इसमें कभी भी। पानी नहीं बैठेगा। देखो गाइस, छात में नमी नहीं आओगी, पानी नहीं बैठेगा और इसकी गारंटी है 10 साल की भाई। तो भाई किसी ने करवाना हो ये काम तो जरूर मौसा जी से संपर्क करियो। और देखो भाई, एक बार छात पे घोल गेर दिया और इब कर दी तराई। और सिस्टर लाग रही भाई आपके काम के, दोनों भाण बड़ी मेहनती सै भाई। देखो पूरे दिन सही बैठे भी कोनी, बहुत काम करे भाई। देखो गाइस, मैंने कर दी चाय की शुरुआत, मैं बनाऊंगी चाय और या चाय दिखाऊंगी भाई आपने बनाने के बाद में। देखो गाइस, चाय बना दी मैंने, आपने दिखाऊंगी। देखो, देखो गाइस, चाय बन के तैयार सै भाई, निकलण लागी बन, मैं संभालू कहतरा तो आपने दिखा ना सकूँ। देखो, बीच में मैं तारूँ कपड़ा तो पकड़ के। देखो भाई, चाय बन गई। और भाई, चूल्हा की चाय बहुत स्वाद बने सै। देखो, बनाया करो चूल्हा पे खाणो, चूल्हा का खाणा की तो देखो होड़ कोनी होवे, आप ही बना लिया सै गैस पे, तो ज़्यादा अपन चूल्हा को खाणो खाणो चाहिए। देखो, तो देखो भाई, चाय बन गई, मैं छान लूँ। देखो भाई, चाय बन गई, मैं डाल दी चाय। तो भाई देखो, मैं इन्हें पकड़ाऊंगी बेबे ने चाय। ले, पी लो चाय। देखो गाइस, दूसरा प्रोसेस शुरू हो गया भाई। पहला एक घोल था इसके ऊपर और इब ये डाल दिया भाई। ये देखो, सफ़ेद सीमेंट है ये। और मौसा जी पी रहा भाई चाय। देखो, आ जाओ भाई, पी लो चाय आप भी। और या बेबे करी सफाई, चाय पी ले, छोड़ दे। पी लो, चाय पी ले, चाय बना रखी, बहुत प्यारी बहन है मेरी। देखो गाइस, ये चाय पिला रही है आपने, और पी लो। और भाई ये थोड़ी सी भाई शर्मावै सै, इनके साथ जो ताऊ जी आ रहा है, उनका नाता, इनका जेठ का नाता रहेगा, तो भाई ये ना बोल रही। और आपने बेरो सै ये ताऊ जी ना रहे, जब ये अच्छी तरह बोल रहा है, तो भाई पी लो चाय, आपने चाय पिला रही भाई। और चाय की करी भाई ये तारीफ, कह रही भाई चूल्हा की चाय बड़ी मस्त बनी सै। चूल्हा की चाय बहुत मस्त बना रखी है दीदी ने, और बहुत बढ़िया चाय बना के, खूब अच्छी गाँव सेवा पानी कर रही है, कोई कमी नहीं है। चाय भी और खाना खूना भी आपका टाइम पर खिलाती है, फल फ्रूट भी खिलाती है, सब कुछ खिलाती है हमको, बहुत सेवा ठा रही है। Thank you. Surprise करना, पकड़ा मैंने। देखो गाइस, साहब तो पकड़ा दी चाय, और भाई साहब पियो गई चाय। देखो, पकड़ा दी साहब तो चाय, और भाई देखो मैं भी पी लूँ। तो भाई पी लो चाय। देखो गाइस, मैंने घर की कर दी सारी साफ सफाई, और भाई रख रखाव करे थोड़ा घर का। और भाई देखो, साहब ने काट दिया फ्रूट। देखो भाई, साहब ने फ्रूट काट दिया। देखो, ये मैं लेके जाऊंगी ऊपर छत पे, वे काम कर रहा, उन्हें पकड़ाऊंगी। देखो भाई, तो चला छत पे। देखो गाइस, कितनी सफाई से काम करया भाई। देखो, मन्ने तो बहुत पसंद आ रहा इनका काम। और भाई इन खातर लिया देखो मैं फ्रूट, और ये थोड़ी देर भाई कर लेगा आराम। धूप बहुत ज़्यादा सै, लगता काम भाई कोनी ठीक, शरीर ने कुछ बीच में देना भी चाहिए खाना पीना। तो भाई कर दें पेट पूजा थोड़ी। ले भाई, पकड़ ले। बहन ने भी कितना अच्छा काम किया है, फल फ्रूट देखो खा लो भैया। देखो गाइस, मैं ऊपर पकड़ान गई थी फ्रूट उन बेबे तै, तो भाई वे आ गई नीचे, क्योंकि ऊपर थी धूप। और भाई बैठती भी और फिर आराम भी ना होता, शरीर ना आराम ही ना मिले तो फिर आराम करने का फ़ायदा क्या हुआ? तो भाई देखो, मैं इन्हें लिया नीचे, तो अपना आराम ते छाया में बैठ कर दे भाई, पंखा चला दिया सै, और आराम ते भाई दोनों भाण करे विश्राम। मौसा जी बैठक में बैठ गए। सभी फ्रूट खाने के लिए आ जाओ। संतरा भी है, एप्पल भी है। और संतरा भी, एप्पल भी है। खा लो भाई। देखो गाइस, मौसा जी ने कर दी जाल की साफ सफाई, और भाई इसने पाड़ के दोबारा लगाओगा, तो भाई लगा देगा जब दिखाऊंगा आपने। तो देखो कुछ ऐसा होगा ये। और भाई देखो इसमें जगह बहुत दब रही थी, देखो चौगरदे तो जगह निकले घणी भी, और वो दिखण में भी भद्दा लागे था। देखो ये भी वो सही कर देगा जब आपने दिखावांगा। मैं बना लूँ रोटी राटी, तो अभी मैं करूँगी रोटी बनानी शुरू। रोटी बनाऊँ भाई, देखो मैं चूल्हा पे उरे ही बनाऊँ रोटी। तो मैं लियाऊँ सामान अपना। देख बेबे, म्हारे खातर रोटी बनान लाग रही सै, ले ले। बहुत मेहनती है ये मेरी बेबे। आ जाओ गाइस, खा लो रोटी भाई, मैं इन सिस्टर खातिर बनाण लागी भाई, देखो रोटी। और इन्हें भाई दोपहर में थोड़ी देर कर आराम ही, मैंने सोचू भाई इन खातिर बना दूँ रोटी, फिर हो जाए ज़्यादा लेट, फिर भाई दोपहर पीछे फिर के फायदा ज़्यादा लेट रोटी खिलाण को, टाइम पे नहीं खिलाई तो। तो देखो भाई मैंने कर दी शुरुआत रोटी की। देखो गाइस, ये भाण बहुत बढ़िया, देखो भाई मेरे साथ रोटी बनवाण लाग रही सै। और भाई इन्हें तो मैं सै ना, इब तो मेरा काम चाले सै, मैं तो हर बार इन्हें बुलाती रहा करूंगी। देखो नजदीक की सै ये, तो देखो भाई मेरे साथ रोटी, मैं सेकूं सूं, देखो। और या बेबे बेल के देवेगी। तो भाई आ जाओ, खाणा खा लो। और भाई किसी ने भाई काम कुम की जरूरत हो तो जरूर बता दियो भाई, ये भाण बहुत बढ़िया काम करे है, मेहनत ते करे सै सही कती। नू कोनी भाई बैठी रह, काम करे सही कती। बता दियो, काम करवाना हो तो, रोटी खुआनी हो तो बता दियो। रोटी खुआ, सारे काम कर लिया हम। और खाना बनवा लियो, और कुछ काम कर, घर का तो सब कुछ कर लेती है ये काम। इसको बुला लेना। और मेरी बहन में जो है ना, बहुत मेहनतगारी है। हमारे तो बहुत तारीफ इसकी करते हैं, तो इसकी तो तारीफ में भी कोई कमी नहीं है। जो इसकी लाइक करेगा ना, तो वो भी थोड़ा भी लाइक करोगे ना, वो भी। देखो गाइस, खाणा बन के तैयार सै और मौसा जी ने कर दिया भाई खाणा शुरू। तो देखो भाई, खाणा में है घिया का रायता, लस्सी, सलाद, रोटी और भाई खा लो, आ जाओ अपना देसी खाणा, साथ में अचार। और देखो भाई, ये भाण भी उरान बैठ खाओ सै भाई, मैं और मुनेश और भाई पूनम हम अलग खावांगे भाई उरान बैठ के। तो भाई देखो, ये भाण भी खाण लागी। इतना अच्छा खाना है, बहुत अच्छी बहन है, बहुत मेहनत कर रही है। देखो। और ये देखो, रायता बना रखे हैं और ये रोटी है, अचार है, अचार भी। ये सलाद दे रखी है। बहुत अच्छी बहन है। और भाई हमारी बहुत सेवा कर रही है। इस बहन को ज़्यादा से ज़्यादा शेयर करना, लाइक करना मेरी बहन को, बहुत मेहनतगार है ये। Thank you बेबे। देखो गाइस, घर की दोबारा से साफ सफाई कर दी है, क्योंकि देखो वो जो जाल है ना ऊपर का, उसको भाई मलबा हटाया था, तो नीचे बहुत ज़्यादा गंदा हो गया था, नीचे मसाला टूट टूट के पड़ गया था भाई। देखो, तो उरा की साफ सफाई कर दी है मैंने दोबारा तै। और खाना वाना खाना के बाद भाई देखो बर्तन वॉश कर लिया और धूप में सुखा दिया था ये, तो मैं अंदर रसोई में ले आई। और भाई देखो ये मैं बना रही चाय उनके लिए। तो भाई देखो चाय बना दूँ सूं, काम करणिया भाई, चाय को टेम हो गई उनको। तो चाय दिखाऊंगी आपने, देखो बनाना के बाद में। तो मैं बना लूँ चाय, अदरक डाल दी मैंने देखो इसमें। तो गाइस मैं बना लूँ चाय। देखो गाइस, चाय बन के तैयार होगी और ये मैं पकड़ांगी ऊपर। तो भाई चला देखो ऊपर, चाय लेके ऊपर चला भाई देखो। देखो गाइस, ये लाग रही काम के भाई, और कितना कर दिया वो आपने भी दिखाऊंगी मैं। इस साइड देखो गाइस, ये उरली छत पूरी होगी। अरे। चलो। देखो गाइस, एक बंदा और बढ़ गया, सुबह भाई तीन था और एक और आ रहा। देखो गाइस, नीचे ही आ गया भाई, छत का पूरा काम हो गया। और उत भाई पाँव टेकण जगह कोनी थी, क्योंकि वो जो सीमेंट जो लगाई वो गिल्ली सा है, और उत खड़े होते तो भाई वो सारी म्हारी चप्पलां के लाग जाती, तो इसलिए हम सभी नीचे आ गए भाई। तो मैं मेरी चा ले आऊँ, इतने इनने भाई ये पी लेगी, मैं ताई पकड़ा दी। देखो भाई, चाय पी लो। चाय पी लो भाई। अंजू ने देखो चाय बना रखी है, बहुत स्वादिष्ट बना रखी है। और पीने तो आ जाओ, सरप्राइज कर देना। गाइस, चाय पी ली और चाय का धो दिया बर्तन और भाई थोड़ी देर सुखा दिया धूप में और फिर अपना अंदर लेकर रसोई में रख दिया। और भाई आपने दिखाऊं, देखो भाई मोंटी सुबह में आली स्कूल से और भाई मोंटी खा रहा खाना। भाई खाना में रायता, रोटी, घिया का रायता और भाई बूंदी लिया सुबह में। देखो यो खाओ बूंदी गैल, क्योंकि यो रायता गैल कोनी खाया कर भाई, तो यो अपनी बूंदी ले आयो। और भाई यो देखो, इसने घिया आला रायता में बूंदी मिला ली सै, टेस्ट और बढ़ा लेगो बढ़िया ढंग तै। और भाई देखो खा लो खाना। और काजल बेटी भी आ चुकी है, देखो। राधे राधे मम्मी। राधे राधे बेटा। तो भाई देखो, ये तीनों बहन भाई एक साथ खा ले खाना, क्योंकि आज बेटी भी आ गई और इन आती थोड़ी सी देर ये अपना आराम से करण लाग गया था, तो इतने रोटी खाई इतने बेटी पहुंच गई। तो भाई कर लें अपना आगा को और काम शुरू, इतने बेटी बदलेगी ड्रेस अपनी और खाओगी खाना, फिर आगे जो कुछ करांगे वो आपने दिखावांगे। देखो भाई, काजल ने आती खोल लिया है कुरकुरा और या चाय के साथ कुरकुरा खाओ भाई। आ जाओ भाई, चाय कुरकुरे। देखो गाइस, शुभम ले दिया काजल का नाम, और भाई देखो शुभम ने खोल्या सै कुरकुरा और बेटी का ले दिया नाम, और ये बेटी देख ली होगी और ये सारे यो खाओगे। देखो भाई, सच्चाई बता रही साहब, तो शुभम ने खोल्या तो शुभम ही खाओगे। और कैमरा के पीछे देखो भाई, हंसण लाग रहे, देखो। देखो भाई, मन्ने टकाटक खोल्या था और मोंटी ने खोले कुरकुरे। तो भाई थोड़ा सा कुरकुरे भी खा लिया। हाँ, सिलेंडर भरवा लिया भाई, सिलेंडर गाड़ी गई आगे और अपन धरवा लिया अपना सिलेंडर। तो भाई देखो, ले चालां अंदर, पकड़ ले नीचे। चालू बस। देखो गाइस, छात होगी रेडी भाई पूरी, या उरा नै देख लो। और भाई इन्ना दिखा दो, वैसे जाल जाल रह रहा है भाई, इसकी मरम्मत करेगा, इब करे या कल करे, वो आपने दिखावांगे भाई। देखो, देखो गाइस, पूरी छात ना, ना जी, आला में कोनी गया। देखो गाइस, होगी पूरी साफ सफाई। तो भाई देख लो कैसी लागी आपने, पसंद आई ना आई, कोई कमी हो तो जरूर कमेंट करियो। और भाई मौसा जी कर रहा है ये काम, देखो। साहब आगा भाई देखण खातिर, साहब देखेगा, बताओगा कोई कमी होगी तो। तो भाई पूछ लो, देखो बताओ। साहब बता रहा भाई सही, और इब आगे बताइयो आप, देख लो भाई। भाई हमने कोई शिकायत कोनी काम करणियां तै, इनने अपनो खुद को काम करके कर्यो सै। देखो बहुत बढ़िया काम कर्यो सै, मन्ने बहुत बढ़िया लाग्यो। और भाई काम करण आली भाण सै, इनने भी बहुत बढ़िया काम कर्यो सै। देखो भाई, नीचे का काम हो गया है, दोनों बड़ का हो गया है। इब मैं आपने दिखाऊंगी ऊपर का काम, तो दिखा दूं, देख रही हूँ। देखो भाई, ताई लाग गई है काम के। बहुत ऊपर आ चुके हैं, देखो। ये नीचे का काम तो बन गया है, अब ऊपर का है, ये ऊपर का ही कर रहे हैं काम। पूरी तरह का काम ऊपर का। ठीक है, इसी साथ हो तो किसी की फिर करो ना, हम किसी की काम करते हैं। और इस चैनल को भी लाइक कर देना। और तो भाई नीचे का हो गया, इब इस टंकी में तारांगे भाई, क्योंकि ये टंकी उतरे बिना या छात की पूरी साफ सफाई कोनी होगी। तो भाई ये तार करवाएगा, बुला रखा मिस्त्री ने टंकी ना तारण खातिर। तो भाई ये रात फुल खाली कर जो उतरेगी, तो इतने ही कर लेगी रात साफ सफाई। देखो। देखो भाई, सिलेंडर भरवा लिया है, इब मम्मी करे है सिलेंडर ने सेट और फिर बनाओगी वही चाय। और भाई चाय दिखाऊंगा आपने बनाना के बाद में, सिलेंडर सेट करूँ, सिलेंडर सेट करके दिखाऊंगी आपने, चला के दिखाऊंगी एक बार। और भाई जिस भाण ने सिलेंडर सेट करना कोनी आवे, वे बारीकी तै देख लो भाई, नजदीक तै दिखा दे बेटी। तो भाई सिलेंडर सेट नू कर लिया करो, पहले तो इसकी सील खोल ले और फिर इस ढक्कन ने खोल ले। देखो यो पिन एक बार नू खींच के सी लॉक सो लग रहा है इसका, और खोल दे दे, आराम तै खुल जाएगी। ये अपना जो रेगुलेटर सै, इसकी ये जो देखो नू रसी स्प्रिंग सी, इन्हें एक बार ऊपर ठा लो और फिर इस पर देखो लगा और फिर इसमें छोड़ दो, कट देनी से गोल गो तो ये सेट होगो। और फिर नंबर 2 पे अगर भाई नू बेर पाटा कि सेट हुयो ना हुयो, तो इसने ऐसे पकड़ के और भाई ऐसे उठा के देख लो, देखो उठगा। अगर यो सेट नहीं हुआ होगा तो सिलेंडर नीचे रह जाएगा और रेगुलेटर अपने हाथ में आ जाएगा। तो ये जैसे मैंने उठाया तो इसमें 15-16 किलो वेट सै, तो भाई देखो इसके साथ यो जुड़या ही रहा, यानी कि नीचे कोनी छुट्या, तो इसका मतलब है यो सेट होगा बढ़िया ढंग से। तो भाई मैं आपने दिखाऊँ चला के, देखो। तो भाई चालू करके देखो, पूरा आता अपना ऑन कर लिया पहले। देखो भाई ऑन होगा सपन का। देखो भाई, मम्मी दिखाओगी आपने गैस चला के। तो देखो गाइस, रेगुलेटर सेट कर लिया आपी ने, और भाई भी दिखाऊं आपी चला के इसने। तो देखो भाई, ऑन होगा और छोटा चूल्हा भी ऑन होगा। तो भाई देखो, चला के दिखाते हैं, यानी कि अपना रेगुलेटर परफेक्ट है, सही, मतलब कि सेट होगा, बहुत बढ़िया, कोई डर कोनी, आपी काम कर सकां सां। तो देखो भाई, इसने कर दे आपी बंद और एक चूल्हा पर करांगा आपी काम, के भी चाय बनावांगा। तो देखो भाई, चाय टेक दी ये आपे दिखाऊंगी इसने, चाय ने बनना के बाद में, तो बना ले चाय। देखो, देखो भाई, चाय बनके तैयार है, मम्मी ने बना दी है भाई चाय। आ जाओ भाई, पी लो शाम की चाय, बनके तैयार सै। और भाई मैं पकड़ाऊंगी उनने, ऊपर काम कर रही सै, तो भाई पकड़ाऊंगी, मैं आपने दिखाऊंगी, तो मैं छाण लूँ सूं। देखो भाई बन गई, चार पांच उखाण ल्या दे ऊपर तक, तो वैसे ही बनके तैयार सै, कर दे आपे गैस बंद। देखो भाई, मम्मी पकड़ावी पापा ने चाय और मोंटी खेलन जाओगा ही। सारे पकड़ा दी भाई चाय और फिर मैं उनने ऊपर पकड़ा के आऊंगी, तो भाई मैं पीऊँ उनके कने बैठ के, तो मैं साहब ने पकड़ा दूँ। भाई साहब के यार कमर में दर्द 2 दिन होगा, उठण बैठण बहुत दिक्कत हो रही सै, तो भाई के इलाज सै, देखो बताइयो कमर दर्द का। देखो भाई, मम्मी बना ली है चाय, इब पकड़ाओगी तो पहली मैं चढ़ जाऊँ हूँ, फिर मम्मी ने दिखाऊंगी। तो भाई पहली पकड़ा दे, पर मैं चाय दादी नहीं पकड़ाऊंगी, तो तू रात डग मार के जाना प्यार का ना। नीचे आओगे? देखो भाई, ताई नीचे उतरा है। तू चल तो ले, चल, चल। या उर्ची का जगह मंजू, और फिर ये उसने पकड़ दे। तू कन पकड़ ले, प्लास्टिक की बाल्टी। तू उधर पकड़ ले, मन पकड़ा दी। जिबे तो को ना। ले ली गुरु। ले पकड़। हाथ लगा ले। देखो भाई, ऊपर का डस्ट साफ कर दिया और बाहर निकाल दिया इसमें डस्टबिन में, और मैंने ले लिया नीचे ही, मैंने गेरा ऊपर भाई। ये बात मेरी चाण लाग रहा है। हाँ। हम ये नीचे बैठ के चाय पियेंगे। ऊपर शर्म आओ, हम पींदे आनी। ए जीजी, ये तो से बैठ जा चाहिए तो। और ये तो किस तरह बैठ जी? ये बहन हमारे के लिए चाय लेकर आई है, इब चाय पीवेंगे। देख लो बहन, मंजू बहन चाय लेके आई है, बहुत इसको लाइक करना, ठीक है ना? के को ले रहा? लाइक। सब्सक्राइब करना। सब्सक्राइब। ठीक है ना? बंदा भी सही बोलना। ये? वही छात की घिसाई कर दी है, जो पानी था टंकी में वो निकाल दिया है, टंकी नीचे तार दी है। देखो आपने दिखाऊं, और ये देखो उरे की साफ सफाई करनी रह रही है। ये देखो पीपल उग रहा है भाई, देखो टंकी के नीचे जड़ देखो। तो ये उरे की और साफ सफाई करांगा, फिर या छात भी साफ करांगा और इस पर भी घोल गेरांगा भाई, डैम प्रूफ वालो। देखो भाई, ताई करे है छात की घिसाई और नाना करी ही भाई छात की सफाई। देखो। मम्मी बनाओगी दोबारा चाय, क्योंकि नाना भी आया ही और ताऊ भी आया ही, तो उन खातर बनाए दोबारा चाय। तो मम्मी ने चाय चढ़ा दी है, इब दिखावांगा बनाने के बाद। देखो भाई, चाय बन के तैयार है और शुभम ने देखो अपनी कार ठीक कर ली है और यो बर्तन देखो उस पे रख के ल्या रह्यो है। देखो ये गिर गए, ये गिर जाएंगे, उठा के लिया इनको। पहले तो चाय पानी पहले सही थी, पाछे चले जाएंगे। देखो भाई, दो चक्कर मरवा दिया भाई इसने, तो दो चक्कर तो सही चल लिया और फिर अब ऊपर तो थोड़ी सी रिपट मासी से पाछे रिपट गई, नहीं तो सही उत्ते लेकर आई थी। देखो कई दूर तक ले आई है गाड़ी अपना सामान लोड करके। तो सामान तो अपना मग्गा, कॉपी, छालनी, ट्रे। तो देखो भाई, गाड़ी में धर का आज हमारा सामान यो, ये गाड़ी डट ना रही। देखो ये गाड़ी से मैंने गाड़ी हाथ में उठा ली। और शुभम? चला के दे दे, कितनी सुंदर चल रहा है। सुंदर लग गया। देखो भाई, बहुत अच्छी कार है, देखो। भैया, गाड़ी खराब हो रही थी, तो या काल ठीक करी है शुभम ने, शुभम और मोंटी दोनों ने। हैं? न्यू कह भाई, सांस मार दियो, बंद होगी, चार्जिंग डाउन होगी होगी इसकी, चार्ज लगा ले। देखो भाई, छात की घिसाई कर दी है और पानी तो धो दी है। इब वे ताई हर गई छुट्टी करके और मम्मी करेगी भाई सूट की कटिंग। तो भाई नीचे और था अंधेरो, तो मैं भी करूँगी पूरे छत पे कटिंग। तो एक बार तो मैं छात में देखण आ गई थी भाई, छात पे भाई किसी के कर रखी से, तो भाई ठीक है कर रखी सी, उनको जान को टेम हो गो थो, तो भाई कल करेगी बात, इधर मैं कर लूँ कटिंग। देखो भाई, नीचे की छात को के हाल हो रह्यो है। भाई, यो हाल नु होगो न, पाछे ऊपरली धोए सन जब होगो, नीचे हो जाएगा, साफ हो जाएगा। शुभम देखो भाई, अपनी कार ने ऊपर ले आयो है। अर इब यो खेले है भाई ऊपर। तो देखो भाई, छात की मरम्मत करवा ली है, क्योंकि छात में मरया करतो भाई पाणी, काई लाग जाया करती। इब यो जो केमिकल है, यो डैम्प प्रूफ है। डैम्प मतलब कि इसमें सीलन ना आवेगी, इब यो बारिश वगैरह में सही रहेगो। और एक फायदा और ना भाई, यो देखो हाथ वगैरह के चिपे, देखो बिल्कुल सही है। और इबे तो यो लगायो है, और बाद में तो यो और भी सही रम जाएगो। और एक फायदो भाई मेरे भी होगो, क्योंकि अपने बंद घर सै कती तो डाण सिक सै ना, बिल्कुल अंधेरो हो जाया करतो। और किसी का इमरजेंसी सूट आता तो मैं उसकी कटिंग कोन कर पाया करती। तो देखो, ये छात को काम करवाना भाई, तो भाई मैं ऊपर कटिंग कर सकूँ सूट की। तो भाई आज मैं पहली शुरुआत करी सै सूट की कटिंग पूरे, तो मन्ने बहुत खुशी मिली सै भाई। देखो मेरी छात सही हो गई आज, तो बहुत खुशी मिली। और भाई नई नई छात लागे भी सुथरी है, साफ साफ, थोड़ा दिन बाद तो मैली हो जाएगी, है ना मम्मी? और क्या, मैली तो होएगी, मैली तो होएगी भाई। हम भी के इसा ही था, हम भी भाई उम्र के हिसाब से हम भी बूढ़ा हो गया, तो छात भी मैली होगी बाद में। भाई बालक छोटा सै, बड़ा हो सै, फिर और बड़ा हो सै, पाछे बूढ़ा भी हो सै, तो इसी तो किस तरह रहेगी, पाछे मैली होगी। देखो मैली हो भी गई, देखो ऊपर तक करके ले आ जाओ, मैली हो भी गई। और देखो भाई, इनने चालनी ट्रैक्टर, सिरसम की शुरुआत कर दी है भाई, सिरसम और गेहूं की। देखो आपने दिखाऊं, वो चालन लाग रहा ट्रैक्टर, और ये सारा बा दिया है भाई। देखो भाई, मम्मी करे सूट की कटिंग, बिछान लाग रही है, निशान लगावे है। और शुभम देखो ऊपर लिया है पल्ली तकिया और अपने लेट रहा आराम ती। देखो भाई, मम्मी ने सूट के निशान लगा लिया ही, इब काटेगी मम्मी सूट। देखो कटिंग करनी शुरू कर दी है। मुनेश ताई का सूट कट गया है भाई, देखो। भाई दिन में टेम ना लागे तो 2-3 दिनों काम में, इब वो इंतजार बाद में काटे सै। थम देखो सो भाई चाय पानी में मैं पूरे दिन ही, और भाई थोड़ा सा काम तो बढ़ ही जावे सै, तो और उन कन भाई मैं बैठ भी जाऊँ थोड़ी बहुत देर, तो मैंने सोची सूट तो पाछे काट ल्यांगा। तो भाई देखो ही काटने लागे मेरा टेम सूट काटने का। मम्मी ने रोटी बना दी है और शुभम की रोटी में डालेगी घी। देखो भाई, शुभम की रोटी में डाल दे घी और शाम का खाना भाई बनाना शुरू कर दिया मैंने। तो भाई खा लो शुभम के साथ घी, देसी घी और रोटी। शुभम, ले जा। आ जाओ भाई, खा लो रोटी। आ जाओ भाई, खाना खा लो। खाना में भाई अचार, रायता है और शुभम ने घी घलवा रखा है भाई रोटी में। आ जाओ, खाना खा लो। गाइस, रोटी राटी खा ली और हो गया भाई रोटी राटी खा के फ्री। मैं धोऊँ देखो बर्तन और भाई लस्सी बच री थी, बस आज कुत्ता था। और भाई इस तरह रोटी गेर दी मैंने, दो रोटी गेर दी, एक ऊपर आन बैठे कुत्तो, दोनों ताई एक एक रोटी गेर दी तै। और भाई लस्सी घाल दी और इब मैं धोऊँ देखो बर्तन।